गोड़ लगता नहीं हम राकेश परमार और रउआ सब देखता नहीं और आपन मशहूर चैनल भोजपुरी समाज। भोजपुरी समाज में भोजपुरी के बात और भोजपुरी के चर्चा हुई और भोजपुरी के उत्थान पर का बात होके ये बात के बात कल जाई। ऐसे सबसे पहले तो रउआ सब चैनल के सब्सक्राइब करी कैसे कि राउर चैनल बा आए पर और बात बाटे। आज बात कि का छठ में हमने के अति उत्साह में कुछ कोरोना गाइडलाइन के उल्लंघन कैनी हजा या भोजपुरिया में हमेशा से इम्यूनिटी हाई रहेला केहू का बिगाड़ी का करे कौनो उत्पाती हमनी के बानी जाए अपने अपने घर के नाती वाला बात बाटे। ये ज़रूर बात बाटे रउआ सब हमारा फेसबुक लाइव पर देखले हो कब कि हम फेसबुक लाइव पर आई रहनी कहले रहनी कि कोरोना के डर से कोरोना प्रोटोकॉल के भय से सरकार के सम्मान करे खातिर अपना स्वास्थ्य के ध्यान करे खातिर हम अपना छत पर छठ मनौनी है और रउआ सब अनुरोध के लिए रउआ सब बनाई। लेकिन जो बाद में समाचार में सब आयल हा वो देखल गया कि केहू कोरोना से डेराइल है ना। छठी मैया का आशीर्वाद रहो लोग बनो रहो, भगवान भास्कर के कृपा से रहो निरोग रही, बिल्कुल रोग व्याध रहो पहले ना हो। लेकिन हाथ जोड़ के प्रार्थना बा कि कृपया गलती ना करें, कृपया बलजोरी ना करें। काहे से कि पत्थर पर मूड़ी मारला से मूड़िए फूटेला, पत्थर के कुछ ना होला। एह में मर्दांगी नहीं खे कि साला हम इतना मरद बनी कि पत्थर तोड़ देता ना, पत्थर रउआ से ना टूटी। पत्थर पत्थर हो और वही आदमी है और मूड़ी राउर स्वाभिमान हो राउर सम्मान हो, एक पटक के बेमतलब के ना फोड़ी। शिव जी कहले बड़न कि जान के विष संग्रह करही या कहीं उमापति का है न मरही। मतलब अगर आप जानबूझ के विषपान करेंगे तो काहे नहीं मरेंगे। तो रउआ सब विषपान जानबूझ के ना करें। आगे और कई गो त्यौहार हम सब जब तक ले 100% टीकाकरण ना हो गए। इस सरकार जिस तरह से पोलियो के अमूल नाश कर दिलस, चेचक के नाश कर दिलस टीका के माध्यम से, कोरोना के भी सत्यानाश करी, ये हम जानत नहीं। ऐसे जे नरेंद्र मोदी पर हमारा पूरा भरोसा बा। पहली बार भइल बा कि कोरोना टीका हतना जल्दी हतना एथी से आयल बाटे। तो लोग अपना सरकार पर भरोसा करें, लेकिन कुछ अपनों पर भरोसा करें कि हतना बड़ियारी ठीक नहीं है। बस आज के बात इतने ही। रउआ अपन स्वास्थ्य के ध्यान रखें। आज सबसे पहले अगर रउआ बुझाइल बा जो हम कहीं असुरक्षित आवागमन के लिए बनी तो रउआ सबसे पहले अपना वैक्सीन के व्यवस्था करी। आप वैक्सीनेटेड हुई तब जा कर के राउर भगवान की कृपा रउआ बनी, वैसे वो बनले बटे। जय हिंद, जय भोजपुरी।